شيء إن أنتم إلا تكذبون قالوا ربنا يعلم إنا إليكم لمرسلون وما علينا إلا البلاغ المبين قالوا إنا تطيرنا بكم لئن لم تنتهوا لنرجمنكم وليمسن মোহতারাম হাজিরিন, ফজরের নামাজের পরে ঠান্ডা ঠান্ডা বরকতময় আন্দোলনের ডাক দিয়েছিলেন। যদি খতম নবুয়তের এই বরকতপূর্ণ আন্দোলনকে কামিয়াব করতে হয়, যেই আন্দোলনের সূচনা হয়েছে রক্তের মধ্য দিয়ে, সেই আন্দোলনের কামিয়াবি বাংলার জমিনে আনতে হবে রক্ত দিয়েই আনতে হবে। সমাবেশ আর নয়, এখন থেকে রক্ত দেওয়ার আহ্বান করার জন্য অনুরোধ করব আমাদের আকাবিরদেরকে। এই খতমে নবুয়তের আন্দোলনের শুরু থেকে নিয়ে এই পর্যন্ত আমরা যদি ইতিহাস দেখি, আমরা দেখি সর্বযুগে এই আন্দোলনের আমিররা ছিলেন শুধু কেবল বুজুর্গ নয়, তাহাজ্জুদের সিজদা দেওয়ার মধ্যেই সীমাবদ্ধ নয়। তারা একদিকে ছিলেন ইবাদত গুজার বন্ডা, আরেক দিকে ছিলেন মাদ্রাসার দরসের মুদাররিস, আরেক দিকে ছিলেন হাদিসের মুদাররিস, আরেক দিকে তারা ছিলেন রক্তাক্ত দেহ নিয়ে নেতৃত্ব দেওয়ার যোগ্যতা। তারা মাঠে নেমেছিলেন। আলহামদুলিল্লাহ, আমাদের সবার রাষ্ট্রীয় আইন চাই, কথা বলেন ঠিক কিনা? নাসরুম মিনাল্লাহি ওয়া ফাতহুন করিব। যে সমস্ত গাড়িগুলো আমাদের সম্মেলনের মেহমানদেরকে নিয়ে, কর্মীদেরকে নিয়ে believe that is the same as the Quran. At-Tazkira is the book which is the compilation of all the wahi. Na'uzubillah. Hajjani say the wahi that came to Quran Ahmad Khani in that book At-Tazkira, he has said, Allah has revealed to me, whoever receives my message and does not believe in me as Allah's prophet is a non-Muslim. We sacrifice for the sake of Khatm an-Nubuwwat. And with my last word, जवानान वतन उठो, संभल जाने का वक्त आया, बहुत सारे हो तुम, अब होश में आने का वक्त आया। नबी की आबरू बाकी रहे तो तुम भी बाकी हो, नबी की आबरू बाकी रही तो तुम भी बाकी हो, वरना फिर गुलामी में पलट जाने का वक्त आया। सुनो, रोज़े अतर से क्या आवाज आती है, सुनो, रोज़े अतर से क्या आवाज आती है। मुसलमानों, मेरी हुर्मत पे कट जाने का वक्त आया। Are you ready? Inshallah. Inshallah. Hey, stop now, the shotru. بسم الله الرحمن الرحيم ما كان على النبي من حرج فيما فرض الله له
سنة الله في الذين خلوا من قبل وكان أمر الله وكان أمر الله قدرا مقدورا وكان أمر الله قدرا مقدورا وكان أمر الله قدرا مقدورا الذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون الذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون أحدا إلا الله وكفى بالله حسيبا وكفى بالله حسيبا وكفى بالله حسيبا ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله ولكن رسول الله وخاتم ولكن رسول الله وخاتم النبيين ولكن رسول अगर कहना है जिंदाबाद खत्म नबूवत जिंदाबाद नहीं ऐसे तो नहीं आवाज आनी चाहिए और पूरी दुनिया में गूंजनी चाहिए ताजदार खत्मी नबूवत जिंदाबाद ताजदार खत्मी नबूवत जिंदाबाद बुलंद आवाज के साथ सीने का जोर लगाकर
ताजदार खत्म नबूवत जिस्म में जब तक जान रहे ये तेरा ईमान रहे, जिस्म में जब तक जान रहे ये तेरा ईमान रहे, सदा रहे ये तुझको यार खत्म नबूवत। दोनों हाथों को उठा कर सदा रहे ये तुझको यार खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत ही ईमान, खत्म नबूवत दीन की जान, खत्म नबूवत ही ईमान, खत्म नबूवत दीन की जान, ये इस्लाम की है बुनियाद, खत्म नबूवत जिंदाबाद, ये इस्लाम की है बुनियाद, खत्म नबूवत जिंदाबाद। आपकी आवाज उन कादियानियों तक जानी चाहिए, हुजूर के दुश्मनों तक जानी चाहिए कि हुजूर के सच्चे गुलाम जमा है। बुलंद आवाज से सीने का जोर लगाकर हाथों को उठाकर जवाब देना है, ये इस्लाम की है बुनियाद, खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद। इससे करेगा जो इनकार वो इस्लाम का है गद्दार, इससे करेगा जो इनकार वो इस्लाम का है गद्दार, वो इस्लाम का है गद्दार। दीन हुआ उसका बर्बाद, दीन हुआ उसका बर्बाद, खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद, दीन हुआ उसका बर्बाद, खत्म नबूवत जिंदाबाद, सदा रहे ये तुझको यार खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद। हक मनवा कर छोड़ेगी, कहिए इंशाअल्लाह, मुजाहिदों के अंदाज में कहिए इंशाअल्लाह। आपकी आवाज आनी चाहिए, हाथों को उठाकर लहरा कर कहिए इंशाअल्लाह। हक मनवा कर छोड़ेगी, बातिल का तू तोड़ेगी, हक मनवा कर छोड़ेगी, बातिल का मुंह तोड़ेगी, अज़्म हमारा है फौलाद, खत्म नबूवत जिंदाबाद। अरे मेरे हुजूर के गुलामों परवानों मस्तानों, आप भी जरा आप भी और आप भी मिलकर जरा सीने का जोर लगाइए और नारे का जवाब दीजिए, खत्म नबूवत जिंदाबाद, खत्म नबूवत जिंदाबाद। यहाँ पर मेरे अकाबिरीन बैठे हुए हैं, मैं कहना चाहता हूँ कि नानो खत्म नबूवत के इस मैदान में, इसमें सोहवर्दी मैदान में, ये पूरा लाखों का मजमा ये हुकूमत से मुतालबा करता है, उसको इंशाअल्लाह कबूल फरमाकर खत्म नबूवत का नारा इस अमली में भी लगेगा, पूरी दुनिया में लगेगा। हम सब क्या चाहते हैं? शफाअत रसूल। हम क्या चाहते हैं? हम दस्ते अक़दस नबी से होने कोसर का जाम चाहते हैं।
मौलाना अनवर शाह कश्मीरी रहमतुल्लाह अलैह ने প্রমাণিত আমাদের প্রিয় নবী সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম সর্বশেষ নবী, উলামায়ে উম্মতের ঐক্যমত প্রমাণিত। আমাদের প্রিয় নবী সর্বশেষ নবী যখন কোরআন দ্বারা প্রমাণিত, হাদিস দ্বারা প্রমাণিত, উলামায়ে উম্মতের ঐক্যমতে প্রমাণিত, তাহলে এর বিপরীতে যে সর্বশেষ নবীর পরে নবুয়তের দাবি করবে সে কাফের হওয়ার ব্যাপারে কোনো সন্দেহ নাই। অতএব सहते रहे सितम उलमाए देवबंद, मुफ्ती महमूद जी, मुफ्ती महमूद जैसी सियासत कहाँ सिलाई, सियासत कहाँ सिलाई, सियासत कहाँ सिलाई, मिर्ज़ाई को घसीटा, मिर्ज़ा संभली मिला के पीटा, लेकिन हुए न कम उलमाए। आखिरी मरतबा मैं अपनी हाजिरी मुकम्मल कर रहा हूँ। तमाम हजरात दोनों हाथों को उठाकर कहेंगे उलमाए। एक नारा और उस नारे के बाद मेरी हाजिरी मुकम्मल। खत्म नबूवत का नारा है, जिसने अभी तक जवाब नहीं दिया वो भी दोनों हाथों को उठाकर जवाब देगा। ताजदार खत्म नबूवत, सीने का जोर लगाकर आवाज आनी चाहिए। ताजदार खत्म नबूवत का जो इज्मा जिहाद खत्म नबूवत के साथ किया है, उसमें मदीना मुनव्वरा से सहाबा किराम का लश्कर मुसैलमा कज़्ज़ाब के मुकाबले में गया। 23 साल बेशत नबी में 259 सहाबा असाल और अखवाल नबी और रियासत मदीना के दिफा में शहीद हुए, मगर ज़ाते नबूवत खत्म नबूवत के लिए एक ही मार्के में 1200 सहाबा किराम शहीद हुए। अब नारा लगा, नारे तकबीर, ताज और तख्त खत्म नबूवत मदीने से लश्कर किया था। और मैं वहां यमामा जाता हूं, यमामा में 1200 सहाबा किराम का खत्म नबूवत के शहदा का मकबरा है। जब तारीख के औराक में देख रहा था, सैयद महमूद मदनी साहब, पीर मुद्दूपुर साहब, आप जिस मिशन को लेकर उठे हैं ये वो सहाबा का मिशन है, ये सहाबा का मिशन है। इसमें 1200 सहाबा जो शहीद हुए उनमें 55 तो बदरी सहाबा हैं, 313 वाले बदरी सहाबा वो तुम्हें पैगाम दे रहे हैं कि हर मुसलमान अगे बातिल के लिए नक्शर था, उसके आईने जौहर में अमल कायम था, जो भरोसा था उसे कुव्वत बाजू पर था। हमें मौत का डर है, उन्हें खुदा का डर था। मैं अपने अमीर मरकजी हज़रत मौलाना डॉक्टर सईद अहमद अनसुल्लाह साहब, जो कि इंटरनेशनल खत्म नबूवत मूवमेंट के अमीर हैं, मक्का मुकरमा में शेखुल हदीस, और हजरत मौलाना मोहम्मद मक्की हिजाजी साहब जो मुदर्रस मस्जिद हराम में काबा में 60 साल से दर्स दे रहे हैं। मुझे उन्होंने पैगाम दिया कि आप वहां पर इस चौक में, इस मैदान, ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लह ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله خاتم الأنبياء والمرسلين صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وذريته وأتباعه وبارك وسلم تسليما كثيرا كثيرا.
قال الله سبحانه وتعالى إنما المؤمنون إخوة. وقال النبي صلى الله عليه وسلم مثل المؤمنين في توادهم وتراحمهم وتعاطفهم مثل الجسد إذا اشتكى منه عضو تداعى له سائر الجسد بالسهر والحمى. فضل العلماء من دول عدة. أيها الشعب العظيم شعب بنغلاديش، أحييكم بتحية الإسلام، فالسلام عليكم ورحمة الله وبركاته. بنغلاديش هنيئا لكم، هنيئا لكم، فقد اجتمعت على أرضكم خلاصة القيادة الدينية لهذه المنطقة الكبيرة المسمى بشبه القارة الهندية. اجتمعت القيادة عابرة للحدود والقيود، فهنيئا لكم مرة أخرى وثالثة ورابعة. مبارك عليكم يا شعب بنغلاديش. إن رسول الله صلى الله عليه وسلم شبه هذه الأمة بالجسد الواحد، وكما تعلمون إن جسد الأمة الإسلامية، جسد الأمة الإيمانية مجروح بجروح عديدة، جروح من عدو خارجي وجروح داخلية من أورام خبيثة. من هذه الأورام الخبيثة بل من أخبث الأورام هي الفتنة المارقة، الفرقة البارقة والفتنة العظيمة المسمى بالقاديانية. وكما تعلمون أن إزالة الأورام يحتاج إلى عدة وجوه وإلى عدة طرق وإلى عدة علاجات. فالذي يظهر لي ويظهر لعلمائنا أن هذا الورم لاستئصاله ولإخراجه من جسد هذه الأمة نحتاج إلى جهود من 3 وجوه. أولا من جهة الحكومات الإسلامية بأن يعلنوا كفر هذه الفرقة المارقة ومعاملتها كأقلية غير مسلمة وعدم এই বিষয়টিকে যদি ইসলামের ফিতনা দমন যদি করতে হয়, যদি মুসলমানদের ঈমানকে হেফাজত করতে হয়, তাহলে 3টি প্রক্রিয়ায় আমাদেরকে কাজ করতে হবে। মেহমান বলেন 1 নম্বর প্রক্রিয়া হলো প্রতিটি মুসলিম সরকারকে এরা যে অমুসলিম সেটা রাষ্ট্রীয়ভাবে তাদেরকে স্বীকৃতি দিতে হবে। আর 2 নম্বর প্রক্রিয়া হলো উম্মার জিম্মাদার উলামায়ে কেরাম তারা তাদের সত্যিকারের ইসলামের আকীদা গোটা সাধারণ মানুষের মাঝে প্রকাশ করতে হবে, প্রচার করতে হবে। পাশাপাশি কাদিয়ানীদের কুফরি আকীদাগুলো সম্পর্কে সমস্ত মুসলমানকে, সাধারণ শিক্ষিত গ্রামের শহরের সর্বস্তরের মুসলমানদেরকে কাদিয়ানী কুফরি সম্পর্কে সচেতনতা সৃষ্টি করতে হবে। আর 3 নম্বর পয়েন্ট হলো মেহমান বলেন এই কাদিয়ানীরা বিশ্বব্যাপী তাদের অর্থনীতির মাধ্যমে নিজেদের অর্থকে চাঙ্গা করে তাদের অপপ্রচার চালিয়ে যায়। তাদের সকল প্রকারের অর্থনৈতিক সম্পর্ককে ছিন্ন করে মুসলমানগণ তাদেরকে বয়কট করতে হবে। সম্মেলনের আর কি হবে? নাম্বার 2। নাম্বার 3, দেশে গণভোট চলতেছে। সেজন্য আমি আজকের এই খতমে নবুয়ত সম্মেলনের পক্ষ থেকে আমি 95% মুসলমানের দেশে কাদিয়ানীদেরকে অমুসলিম ঘোষণার জন্য আরেকটি গণভোটের আয়োজন করে দেখুন। সর্বশেষ কথা, ডক্টর আসম খালেদ সাহেবকে আমরা ভালোবাসি, মহাব্বত করি, কিন্তু উনি পীর সাহেব মধুপুরীকে নিয়ে যে কথা বলেছেন আজকের পর থেকে আমাদের কাছে পরিষ্কার হয়ে গেছে ওলামায়ে কেরামের কোন উপদেষ্টা নাই। এই জন্য আমরা ওনাকে বলবো আপনি আলেমদের পাশে আছেন, আমাদের কাতারে আছেন, তারপরে কথা বলেন। খতমে নবুয়তের ব্যাপারে আমরা কারো ব্যাপারে কোশ্চেন করে সাথ দিব না। সংগ্রাম হযরত মাওলানা আতাউল্লাহ আমিন। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। আজকের এই মহাসম্মেলনের মোহতারাম সভাপতি
হযরতুল আল্লাম আব্দুল হামিদ পীর সাহেব মধুপুর, অন্যান্য উলামায়ে কেরাম, দেশ বিদেশের ইসলামী ব্যক্তিত্ব, আমার সামনে উপবিষ্ট নবী প্রেমিক তৌহিদি জনতা, গোটা দুনিয়ার মুসলমান, গোটা দুনিয়ার ইসলাম পন্থীরা ঐক্যবদ্ধ, কাদিয়ানীরা মুসলিম কাফের। আজকের মঞ্চ সাক্ষ্য দিচ্ছে এটা শুধু বাংলাদেশের একটা মহাসম্মেলন নয়, এটা গোটা দুনিয়ার মুসলিম মিল্লাতের মহাসমারোহ, মহাজাগরণ আজকে সর্বর্জিত উপস্থিত। এই মহাসম্মেলন থেকে পরিষ্কার বলতে চাই, কাদিয়ানীরা মুসলিম পরিচয়ে বাংলাদেশে থাকতে পারবে না। হিন্দু, মুসলিম, খ্রিস্টানরা বাংলাদেশে নিজ পরিচয়ে থাকে, কাদিয়ানীদেরকেও ভিন্ন পরিচয় বাংলাদেশে দিতে হবে, মুসলিম পরিচয়ে থাকতে পারবে না। কাদিয়ানীরা আমাদের দেশ থেকে মুসলিম পরিচয় নিয়ে কাবা শরীফে যায়, তারা কাবা শরীফের পবিত্র অঙ্গনকেও নাপাক করে। তাই বলতে চাই, কাদিয়ানীরা অমুসলিম, সাংবিধানিকভাবে তাদের এই পরিচয় দেওয়া হোক। তারা কিন্তু শুধুই মাত্র টুপি আর পাঞ্জাবি পরে আসে নাই, তারা কিন্তু রাস্তায় মিছিল করতে এসেছে। আমরা সরকারকে বলবো, আপনাদের হাতে আছে কাগজ আর কলম, আর ইসলামের ইতিহাস হলো রক্তের কালিতে লেখা কলমের ইতিহাস। সবার মুরব্বীদেরকে বলছি, আমরা আজকে জীবন্ত মিছিল নিয়ে এসেছি। কাদিয়ানীর ব্যাপারে সিদ্ধান্ত দিন, বাংলাদেশে কি হবে। আমরা লাশের মিছিল নিয়ে আসবো ইনশাআল্লাহ। সম্মেলনের পর্যায়ে আপনাদের সামনে গুরুত্বপূর্ণ বক্তব্য রাখবেন বাংলার জমিনে পীর সাহেব মধুপুরের নেতৃত্বে আজকে 95 মুসলমান, কোটি কোটি মুসলমানদের ঐক্যবদ্ধ রেফারেন্ডাম এই মহাসমাবেশের মাধ্যমে অনুষ্ঠিত হয়ে গেছে। আমরা পরিষ্কার ভাষায় বলতে চাই, সারা দুনিয়াতে এই দেহা অভিশপ্ত মানুষেরা মানবাধিকারের দোহাই দিয়ে সারা দুনিয়াতে চেঁচামেচি করে। আমরা লন্ডনেও তাদের বিরুদ্ধে মজলিসে তাহফুজে খতমে নবুওয়াত আমরা প্রতিষ্ঠা করেছি। আমরা জানিয়ে দিতে চাই, দেশের ভেতরে যদি আরেকটা দেশ কেউ ঘোষণা দেয়, দেশের ভেতরে তারা যদি আরেকটা আর্মি ঘোষণা দেয়, আর যদি তারা আমার বাংলার সবুজ লাল পতাকা ব্যবহার করে, তাহলে এদেরকে যেভাবে রাষ্ট্রদ্রোহী ঘোষণা দিতে বাধ্য হবে, আমরা বাধ্য হব, স্টাবলিশমেন্ট বাধ্য হবে। একইভাবে মুসলমানদের ভিতরে নতুন ধর্ম এবং ইসলাম বিরোধী তৎপরতা, পরিষ্কার কুফরি মতবাদ দুনিয়ার মধ্যে প্রতিষ্ঠা করে, এর নাম যদি ইসলাম দেওয়া হয়, এরা যদি নিজেদেরকে মুসলমান বলতে চায়, তাহলে দুনিয়ার 200 কোটি মুসলমানের অধিকার খর্ব করতে চায়। এরা আল্লাহ নবী সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের সবচেয়ে বড় বেয়াদব। আমি বলবো, আমরা যতক্ষণ পর্যন্ত রাষ্ট্রীয়ভাবে তাদেরকে অমুসলিম ঘোষণা না করা হবে, আন্দোলন থামবে না, সারা দেশ জাম করে দেওয়া হবে, সারা দেশ জাম করে দেওয়া হবে। শফিকুল হক পীর সাহেব সুরাইঘাটি। أنتم وآباؤكم الحديث برادران ইসলাম, আমরা জানি জনাবে রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের
ওফাতের পরে হযরত আবু বকর সিদ্দিক খলিফাতুল মুসলিমিন হয়ে প্রথম যে কাজ করেছেন, সাহাবায়ে কেরামকে নিয়ে মুসাইলামাতুল কাজ্জাবের বিরুদ্ধে সংগ্রাম করে ওই কাজ্জাব নবীকে প্রতিহত করেছেন, মেরে ফেলছেন। প্রথম দায়িত্ব ওনার এইটাই ছিল। এই হিসাবে আমাদের আবদার থাকবে, আবেদন থাকবে সরকারের কাছে, উনি প্রথমেই দেশে আসার পরে প্রথম কাজ ছিল ওনার এই কাদিয়ানী সম্প্রদায়কে কাফির ঘোষণা দেওয়া। দের হয়ে গেছে, অতি তাড়াতাড়ি ওদেরকে কাফির ঘোষণা দেওয়া হোক। আর আমাদের উলামায়ে কেরামের দায়িত্ব আমরা ঘরে ঘরে দাঁড়িয়ে দাঁড়িয়ে গিয়ে সব মানুষকে এটা বুঝাবো। আল্লাহ পাক পরওয়ারদিগার রব্বুল আলামিন এই अज़ीम वो लाखों सलाम उस आका पर बुत लाखों जिसने तोड़ दिए, वो लाखों सलाम उस आका पर बुत लाखों जिसने तोड़ दिए। दुनिया को दिया पैगाम सुकून, तूफानों के रुख मोड़ दिए। क्या क्या न दिया इंसानों को उस मोहसिन आजम ने, मंशूर दिया, दस्तूर दिया, कई राहें दी, कई मोड़ दिए। सदरे कॉन्फ्रेंस आज स्टेज पे बैठे हुए अकाबरीन उम्मत और बांग्लादेश के इस सोहरवर्दी तारीख साज मैदान में उस शाके रसूल खत्म नबुव्वत के परवाने आज इस मैदान से आलम इस्लाम के हुक्मरानों को, बांग्लादेश के हुक्मरानों को ये पैगाम दे रहे हैं कि खत्म नबुव्वत पर कोई कंप्रोमाइज नहीं हो सकता। लेकिन मैं इस इज्तिमा की वसात से बांग्लादेश के अकाबरीन से कहना चाहता हूँ, उलमा से कहना चाहता हूँ, मुसलमानों से कहना चाहता हूँ, चीचिनिया के सदर ने एक जुमला कहा था कि जब तक मुसलमानों को उस मकाम पर रसाई नहीं होगी जहाँ कानून बनते हैं, कानून टूटते हैं, उस वक्त तक तुम अपना मकसद हासिल नहीं कर सकते। अश्क़यार से कुछ देर बाद शाह वलीउल्लाह के इल्म के वारिस, भी शेखुल हिंद के फिक्र फलसफा के वारिस, मुफ्ती महमूद के बेटे कायद मिल्लत इस्लामिया आपसे इस तारीख हमेशा हक़ से बातिल को जुदा करते रहेंगे हम, हमेशा हक़ से बातिल को जुदा करते रहेंगे हम। ये हक़ है अहले हक़ का, हक़ आदा करेंगे हम इंशाअल्लाह। আন্তর্জাতিক খতমে নবুয়ত মহাসম্মেলনের সম্মানিত সভাপতি সাহেব পীর কামিল আল্লামা হযরত মধুপুর পীর সাহেব সহ উপস্থিত ওলামা হযরত, ভাই আমরা তাহফুজে দ্বীন, সিয়ানতে দ্বীনের জন্য সচেষ্ট থাকব। এক কাতরা রক্ত শরীরে থাকা পর্যন্ত ইসলামের পক্ষে অবস্থান নেব। শুধু কাদিয়ানী নয়, রাসূল করিম সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের পরে যারা মিথ্যা নবুয়তের দাবিদার হইবে তাদেরই আমরা এক বাক্যে বলবো কাফের, জিন্দিক। শুধু কাফের নয়, বলেন বলেন কি বলবেন? जिंदगी काफिरों जिंदगी को। तो शाकान मुस्तफ़ा बांग्लादेश के कोने कोने से यहाँ जमा है, अकाबिर उलमा मौजूद हैं। मैं ज्यादा वक्त नहीं लेना चाहता। खत्म नबूवत के हवाले से 3-4 बातें अर्ज करना चाहता हूँ। पहली बात, जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी और आखिरी रसूल है। दुनिया को ये बताना कि हुजूर नबी हैं ये काफी नहीं है, बल्कि मुसलमान होने के लिए जरूरी है कि ये बताया जाए जनाब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी हैं। इस सबक को, इस उन्वान को हर घर में हर फर्द अपने बच्चों को सिखाए, जिस इलाके में उस इलाके वालों को सिखाए, ताकि ये बात हर बच्चे बूढ़े जवान तक पहुंचे कि हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी हैं। ये एक बात है। इसके साथ दूसरी बात जब तक नहीं करेंगे बात पूरी नहीं होगी। हुजूर अलैहिस्सलाम आखिरी नबी है, हर नस्ल को सिखाना है और साथ ये भी सिखाना है जो हुजूर को आखिरी नबी न माने वो मुसलमान नहीं है। पहली बात, हुजूर आखिरी नबी है। उसके साथ मिली दूसरी बात,
जो हुजूर को नबी को माने मगर आखिरी नबी न माने, वो सभी कुछ हो सकता है मगर मोमिन नहीं हो सकता। जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी रसूल है। आपके बाद नबूवत का दरवाजा बंद हो गया। आप खातमुन नबीयीन हैं, आप खातमुल मुरसलीन हैं, आप हादी आलम हैं, आप रहमत का कुल हैं, आप रहमत का मुजस्सम हैं, आप ही साकिए कौसर हैं, आप ही शाफे नशर हैं, आप ही जाने जहां हैं, आप महबूब खुदा हैं, मोहम्मद मुस्तफा हैं, अहमद मुस्तफा हैं, आप खैरुल वरा हैं, आप बदरुल दुजा हैं, आप शमसुल सुहा हैं, आप रहमतुल लिल आलमीन हैं, आप शफीउल मुज़्ज़बीन हैं, आप खातमुन नबिय्यीन हैं, ये ऐलान कर दिया हो, उसकी किताब ने ऐलान कर दिया हो कि अब दीन मुकम्मल हो गया, शरीयत मुकम्मल हो गई, बात मुकम्मल हो गई। ये बात अगर कही है तो अमला के लाल ने कही है, अब्दुल्ला के लगते जिगर ने कही है, अबू बकर उमर उस्मान हैदर के पैगंबर ने की है, जी हाँ रुकैया ज़ैनब उम्मे कुलसूम और फातिमा के अब्बा ने कही है, हसनैन के नाना के लिए कुरान गया है, दीन मुकम्मल हो गया है। अब इसके बाद किसी और की जरूरत नहीं है। कुरान करीम ने कहा मा काना मुहम्मदुन अबा अहदिन मिन रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाह व खातमुन नबिय्यीन, खातमुन नबिय्यीन का मतलब आपके लिए खास होकर कुरान में आ गया है। आपके बाद के लोग नबी नहीं है, रसूल नहीं है, नबी नहीं है। लौकाना बादी नबी उम्र, अगर मेरे बाद कोई नबी होता, ये सलाहियत उमर की थी, वो नबी होता। मेरे बाद उमर नबी नहीं है, कोई नबी नहीं होगा। मैं एक बात और अहम आपके सामने अर्ज करके इजाजत चाहूंगा। सवाल पैदा होता है हुजूर के बाद नबी कोई नहीं आएगा, भाई क्यों नबी नहीं आएगा? पहले नबियों के बाद नबी आए हैं, इस नबी के बाद नबी क्यों नहीं आएगा? इस रसूल के बाद रसूल क्यों नहीं आएगा? इस पैगंबर के बाद पैगंबर क्यों नहीं आएगा? बांग्लादेश के लोग मेरी बात को नोट कर लेना, एक नए अंदाज से आपको वक्त नबूवत को समझाने लगा। कोई नबी नहीं आएगा, क्यों नहीं आएगा? जब नबी की जरूरत ही बाकी नहीं है। भाई नबी तो तब आता है जब नबी की जरूरत होती है। जरूरत कब होती है? जब दीन मिट जाता है, शरीयत मिट जाती है, तौहीद की बात खत्म हो जाती है, रिसालत की बात खत्म हो जाती है, सच्चाई वाला कोई नहीं रहता, हक वाला कोई नहीं रहता, उस पर उतरने वाली किताब महफूज नहीं रहती, उसकी बात पूरी नहीं रहती, कोई नया नबी रहते हैं और बाबा मेरे नबी के जाने के बाद तो कोई चीज मिटी ही नहीं है, बल्कि हुजूर पर उतरी ही हर चीज महफूज होती गई, बढ़ती चली गई, फैलती चली गई। जब हुजूर थे तो 9 लाख मुरब्बी थे, इस्लाम की बात थी। पहले खलीफा आए तो 11 लाख, दूसरे आए तो 22 लाख, तीसरे आए तो 44 लाख, चौथे आए तो 44 लाख कही। आगे चलते चलते एक वक्त आया जब 64 लाख 65,000 मुरब्बा मील पर इस्लाम का परचम लहराकर रत्न नबूवत के बहुत खुशी बात हो रही थी। दुनिया को बताया जा रहा था नबी के आने के बाद उसका भी बढ़ता चला जा रहा है। हुजूर की रत्न नबूवत के मन करो ऐलान सुन लो, 64 लाख 65,000 मुरब्बा मील उस वक्त का सबसे ज्यादा रकबा था जो फतह करके रत्न नबूवत की मिसाल दिया गया। अगली बात करता हूँ, नबियों की एक है आदत, एक है इबादत, बाकी नबियों की पूरी इबादत भी मौजूद नहीं है, लेकिन सरवरे कौमें की इबादत भी मौजूद है, आदात भी मौजूद है। बचपन का जिक्र भी है, लड़कपन का जिक्र भी है, जवानी का जिक्र भी है, शबाब का जिक्र भी है, तलाक का जिक्र भी है, रोह का जिक्र भी है, औलाद का जिक्र भी है, खानदान का जिक्र भी है, कबीले का जिक्र भी है, जन्नत का जिक्र भी है, दौलत का जिक्र भी है, शौहरत का जिक्र भी है, करने का जिक्र भी है। भाई सोने का, खाने का, उठने का, बैठने का, लेटने का, दावत का, एहतमाम का, चिराग का, चशम का, तकवा का, जुल्फों का, चेहरे का, कदमों का, लालन का, हर चीज आज भी महफूज है। पूरी दुनिया में जितनी हुजूर की महफूज है, पूछने वाला पूछता है इसे महफूज किसने किया है? आखिरी जवाब देकर गए लोग इसे महफूज करने वाली शख्सियत का नाम सहाबा है। कल कहिए, हाथ उठाइए, सहाबा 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 सहाबा, माहौल बनाइए, बचत बनाइए, हाथ कर लीजिए। रत्न नबूवत के प्यारे प्यारेदार साहबा, इज्जत रखने वाले साहबा, दीन पहुंचाने वाले साहबा, शरीयत पहुंचाने वाले साहबा, अल्लाह उन सब के नक्शे कदम पर चलने की तौफीक अता फरमाए।
এখন দিন এটা যেমন সত্য, এখন আমরা সোহরাদি উদ্যানে আছি এটা যেমন সত্য, তার চেয়ে বড় সত্য হলো কাদিয়ানিরা কাফের। বাংলাদেশে আমাদের স্পষ্ট কথা, কাদিয়ানিরা কাফের। কাদিয়ানিদেরকে যারা কাফের মানবে না তারাও কাফের। কাদিয়ানিদের পক্ষে টিভি টক শুতে যারা দালালি করবে তারাও কাফের। কাদিয়ানিদের পক্ষে যারা সংসদে দালালি করবে তারাও কাফের। বাংলাদেশের ইন্টারিম গভর্নমেন্ট এবং আগামীতে যারা ক্ষমতায় আসবেন তাদেরকে আমরা আজকে সোহরাওয়ার্দী উদ্যান থেকে 1 নম্বর সতর্কতা সংকেত দিচ্ছি। সমুদ্রে যখন ঘূর্ণিঝড় আসে 1 নম্বর সতর্কতা সংকেত প্রথম দেয়। যারা ক্ষমতায় আসতে চাচ্ছেন, যারা ক্ষমতায় আছেন, আজকে 1 নম্বর সতর্কতা সংকেত নেন। আগামীতে বাংলাদেশে এমন ভূমিকম্প তৈরি হবে যদি কাদিয়ানিদেরকে কাফের ঘোষণা না দেন, বাংলাদেশ তাদেরকে বঙ্গোপসাগরে ভাসিয়ে দেওয়া হবে। সর্বশেষ কথা আমি বলে আপনাদের থেকে বিদায় নেব। সর্বশেষ একটা কথা বলে আমি আপনাদের থেকে বিদায় নেব। ইনশাআল্লাহ 2024-এর জুলাই আগস্টের গণবিপ্লবের পর ভারতের আধিপত্যবাদকে পরাজিত করেছি। এই বাংলাদেশে ভারতের দলালি চলবে না, আমেরিকার দলালি চলবে না। যদি আমেরিকা আরো জাহাজ বলে কাদিয়ানিদেরকে রাষ্ট্রীয়ভাবে মুসলিম ঘোষণা না করা হয়, যদি কাদিয়ানিদেরকে মুসলিম ঘোষণা করার জন্য যুদ্ধ করার প্রয়োজন হয়, আমরা যুদ্ধ করার জন্য প্রস্তুত আছি ইনশাআল্লাহ। सब खुश हो ना अलमा पाकिस्तान देखकर? खुश तो हो, सारे खुश हो। मेरे प्यारे भाइयों, सिर्फ 2 बात बोलूंगा। नंबर 1 बात कि ये जो काफिला है, ये काफिला खत्म नबूवत, ये कोई मामूली काफिला नहीं है। ये वो काफिला है कि जिस काफिले की बुनियाद हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु ने इस पृथ्वी में रखकर सारे मुसलमानों के सामने इस बात को ऐलान किया। 1000 सहाबा किराम ने अपना रक्त देकर, अपना जीवन देकर खत्म नबूवत के पताके को ऐसे बुलंद कर दिया कि इंशाअल्लाह जब तक बांग्लादेश की सरजमीन पर मुसलमान के संतान बाकी है, कोई भी कादियानी नास्तिक खत्म नबूवत के पताके को नहीं छीन सकता। दूसरी बात, आज आप देख रहे हैं मंच के ऊपर सारे उलमाए किराम मौजूद हैं। मैं सिर्फ आपको इतना बताना चाहता हूँ कि देखिए हमारे जो अमीर हैं वो हज़रतुल अल्लामा अब्दुल हमीद पीर मधुपुरी साहब, ऐसा बोलो। इन्होंने अपना रक्त तो दिया, इन्होंने गोली खाई, अपना रक्त तो दिया। मैं कहना चाहता हूं हजरत साहब, ये आज आपके रक्तों का ये समर मिल रहा है कि हम उस रक्तों का बदला लेंगे। मैं ये बात बताना चाहता हूँ, ऐ मेरे युवक भाइयों, जिस तरह तुम लोगों ने अपना रक्त देकर, अपना जीवन देकर बांग्लादेश को स्वाधीन कराया, बिल्कुल इसी तरह अपना रक्त देकर, अपना जीवन देकर बांग्लादेश के संसद के आइन के मुताबिक कादियानी नास्तिक को काफिर डिक्लेयर किया जाएगा। सब तैयार तो इंशाल्लाह, सब तैयार तो इंशाल्लाह। तो बोलो काफिर काफिर, नबी पड़े नबी नाय, तुम भोगे हम कोई। সম্মেলনে ঘোষণাটা দিয়া এই মুসলমানদের মনের আগুনটা একটু নিভান, আখেরাতের ওসিলা হবে। আর যদি তা না হয় তাহলে কিন্তু মানুষ মনে করবে আপনি কাফের, আপনার সহযোগীরাও কাফের। আমাদের সামনে এখন বক্তব্য রাখবেন। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, वस्सलातु वस्सलामु अला खातिमिन नबिय्यीन मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। हज़रात उलमाए इकराम, मशाइख़ इज़ाम, अज़ीज़ तलबा, मुअज़्ज़ज़ सामिईन, मेरे लिए खुशी का मौका है। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इस इज्तिमा में हाजिरी का मौका अता फरमाया जो ढाका के अंदर मुनाकिद हो रहा है।
और मौजू इसका खत्म नबूवत है। जिस वक्त खत्म नबूवत का मसला शुरू हुआ और कादियानियों ने खत्म नबूवत की तहरीक शुरू के खिलाफ तहरीक शुरू की गई, उससे पहले खत्म नबूवत का मसला बिल्कुल तयशुदा एक बदीही खबर था। हजराते उलमाए कराम ने लिखा कि खत्म नबूवत का मसला ये कोई नजरी मसला नहीं है बल्कि बदीही मसला है। जैसे कलेमे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह एक बदीही बात है, एक यकीनी बात है, इसमें कोई शक व शुबा नहीं। इसी तरीके से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खत्म नबूवत, खत्म रिसालत, ये भी एक बदीही मसला, तयशुदा मसला था, इसमें कोई दूसरी राय नहीं थी। सबसे पहला फिरका जिसने उम्मत में इख्तलाफ डालने की कोशिश की खत्म नबूवत के हवाले से वो फिरका बादिया था, लेकिन उस फिरके की कोई तफसीलात मुरत्तब ज्यादा नहीं हो सकी। उसके बाद दूसरा फिरका একটা গুরুত্বপূর্ণ ইমানি বিষয়, সবচেয়ে গুরুত্বপূর্ণ ইমানি বিষয় নিয়ে আমরা এখানে একত্র হয়েছি। বিষয়টা সবার কাছে স্পষ্ট, কিন্তু কিছু লোক অস্পষ্টতা সৃষ্টি করার চেষ্টা করে। ওই বিষয়ে আমি এক দুটো কথা বলতে চাচ্ছি। আরে ভাই, অনেকে ধোকা দেয় বা হতে পারে সে নিজের ধোকার মধ্যে আছে, সেটা হলো এটাকে মযহাবের ইখতিলাফ মনে করে। হানাফি, শাফি, হাম্বলি মযহাব, দেখেন সব মযহাব আহলে সুন্নাত ওয়াল জামাতের অধীনে। আহলে সুন্নাত ওয়াল জামাতের এক একটি মযহাব। কাদিয়ানী আহলে সুন্নাত ওয়াল জামাত হবে দূরের কথা, ওরা তো ইসলামের গণ্ডি থেকে বাইরে, তাহলে এটা মযহাবের ইখতিলাফ নয়। 2 নম্বর, কেউ কেউ এটাকে ফিরকার ইখতিলাফ বানাতে চায়। খবরদার, ফিরকা আহলে সুন্নাত ওয়াল জামাতের মতো হেদায়েতের উপরে তো নাই, ওরা গোমরাহ। যত ফিরকা, বেদাতি ফিরকা, গোমরাহ ফিরকা, ওরা গোমরাহ। কিন্তু তারপরও কোনো না কোনো ভাবে কোন রকম ইসলামের গণ্ডির মধ্যে আছে। কিন্তু কাদিয়ানীরা ইসলামের গণ্ডি থেকে বাইরে, কাজে কাদিয়ানীরা কোনো ফিরকাও না, এরা 72 ফিরকার কোনো ফিরকা না, এরা পুরা ইসলামের পুরা গণ্ডি থেকে বাইরে। তাহলে এটা মযহাবেরও ইখতিলাফ না, ফিরকারও ইখতিলাফ না, তাহলে কি? এটা হলো ইসলাম আর নন ইসলাম। উম্মতে মুসলিমার থেকে বাইরে ভিন্ন একটা মতবাদ হলো কাদিয়ানী মতবাদ। এটা স্পষ্ট থাকতে হবে সবার কাছে, প্রশাসনের সবার কাছে, সাংবাদিকদের সবার কাছে স্পষ্ট থাকতে হবে। আরো একটা ধোঁকা, প্রতারণার শিকার হয় বা স্বীকার করতে চায় অনেকে, যে এই দেশে তো কত মুসলিম আছে, কাদিয়ানীরা থাকবে, সমস্যা কি? কাদিয়ানীরা থাকবে ইসলামের পরিচয় নয়, মুসলিম পরিচয় নয়, অমুসলিম পরিচয় থাকবে। এই কথাটা প্রশাসন বুঝে নেবে তা না, খুব ভালোভাবে বুঝে, সাংবাদিকরা বুঝে, কিন্তু তারা আমানতদারি রক্ষা করে না। নিজেরা মনে হয় ধোকার মধ্যে থেকেও ভান দেখায়, বুঝে না, আসলে সবাই বুঝে। যদি না বুঝে তাদেরকে বোঝা দরকার, শিখা দরকার, ইসলাম ইমান কাকে বলে, আকীদা কাকে বলে, এটা বুঝতে হবে তাকে। শেষ কথা যেটা বলতে চাই, আমাদের করণীয় আছে, আমাদের করণীয়, প্রশাসনের করণীয়, নিজেদের ঈমান এবং ইসলামের পরিচয় দেওয়া। এই বিষয়, কাদিয়ানি বিষয়, যে ঈমানি দায়িত্ব, সেই ঈমানি দায়িত্ব পালন করে নিজেদের ঈমান এবং ইসলামের পরিচয় দেওয়া প্রশাসনের দায়িত্ব। সাংবাদিকদের দায়িত্ব আমানতদারির সাথে এই বিষয়টাকে উপস্থাপন করা, কোনো ধরনের ধোঁকা প্রতারণার আশ্রয় না নেওয়া। সকল ব্যবসায়ীদের দায়িত্ব, তারা কাদিয়ানীদের সমস্ত পণ্য যাতে এমনি পিছনে পড়ে যায়, ওইভাবে জরুরি সমস্ত পণ্য উৎপাদন করা, বাজারজাত করা। কাদিয়ানীদের সমস্ত RFL এবং প্রাণ, অনেক বিভিন্ন নামে কাদিয়ানীদের অনেক পণ্য আছে, এগুলো সব বয়কট করা, পরিত্যাগ করা জরুরি, ফরজ। এটা ঈমানি দায়িত্ব।
এটা ইমানি দায়িত্ব। নামাজ পড়ি রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের সুন্নত মোতাবেক। অজুখানে গিয়ে দেখা যায় আরে পেলের বদনা, আরে পেলের লোটা। এটা কেমন কথা? এটা কি ইমানি গায়রত চায়? এটা ইমানি গায়রতের দাবি? এই জন্য কাদিয়ানীদের সমস্ত পণ্য আমরা বুঝে শুনে, যেই নামে হক পরিচিত অপরিচিত নামে যেটা হোক ওটা থেকে আমরা দূরে থাকবো ইনশাআল্লাহ। এবং সমস্ত ইমাম, খতিব, আলেম, ওয়াইজ সবাই এই বিষয়ের উপরে যে আমরা আলোচনা করে থাকি ওটা বসিরতের সাথে করব, পড়াশোনা করে করব, যাতে ওয়ালা তাকফু মা লাইসা লাকা বিহি ইলম, এই আয়াতের উপরে যথাযথ আমল হয়। আল্লাহ তাআলা আমাদের সবাইকে তৌফিক নসিব করেন। ওয়া আখিরু দাওয়ানা আলহামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন। की इबादत करेंगे इंशाअल्लाह और किसी किस्म का कंप्रोमाइज नहीं करेंगे। मैं एक बात करके इजाजत चाहूंगा। मेरे जद्द अमजद हजरत मौलाना शाह अनवर शाह कश्मीरी रहमहुल्लाह फरमाया करते थे, एक है रसूलुल्लाह के अक़वाल की हिफाजत और खिदमत, एक है रसूलुल्लाह के अफ़आल की हिफाजत और खिदमत, और एक है रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात-ए अक़दस की खिदमत और हिफाजत। रसूलुल्लाह के अक़वाल की हिफाजत अहादीस रसूलुल्लाह है। मौलाना अब्दुल मालिक से लेकर हज़रत शेख अब्दुल हमीद तक और तमाम उलमाए कराम हमारे अकाबिरीन इस अक़वाल की हिफाजत कर रहे हैं। दीन की बहुत बड़ी खिदमत है और रसूलुल्लाह की सुन्नतों की हिफाजत ये अफ़आल रसूलुल्लाह की हिफाजत है और ये भी उम्मत सर अंजाम दे रही है और एक बहुत बड़ी खिदमत है। लेकिन रसूलुल्लाह की ज़ात की हिफाजत इन दोनों से बढ़कर है, जिसके बारे में अल्लामा इकबाल ने कहा है कि नए जमाने के आजर ने तरशवाए हैं खुदा और इन सारे खुदाओं में बड़ा सबसे वतन है। इसका जो पैरहन है वो मजहब का कफन है। ये नेशनलिज्म का जो बुत है कि हम बंगाली है, तू पाकिस्तानी है, तू हिंदुस्तानी है, आज इस मजमा से हम उस बुत को तोड़ देना चाहते हैं। सब मिल के नारा लगाओ, तेरा मेरा रिश्ता क्या, तेरा मेरा रिश्ता क्या। जब तक बांग्लादेश, हिंदुस्तान, पाकिस्तान, आज जो मंजर यहां दिख रहे हैं, इस मंजर से जाहिर हो रहा है कि इंशाअल्लाह एक दिन आएगा जब काबुल से लेकर अराकन तक कलेमा का परचम लहराएंगे इंशाअल्लाह। बांग्लादेश के मुसलमानों, तुम ला इलाहा इल्लल्लाह के परचम को लहराने के लिए तैयार हो इंशाअल्लाह। जब तक हमारे जान है, जब तक हमारा खून है, हम अहले हदीस हो, सलफी हो, हनफी हो, देवबंदी हो, खत्म नबूवत के ऊपर पहरा देने के लिए तैयार है इंशाअल्लाह। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बाराकातुहू। বিদেশি মেহমানবৃন্দ এবং সম্মানিত শ্রোতাবৃন্দ সকলকে আমার পক্ষ থেকে হৃদয় নিংড়ানো ভালোবাসা এবং শুভেচ্ছা জ্ঞাপন করছি। আমাদের তাহরিকের একটা স্লোগান আছে, মাসলাক যার যার দিন ইসলাম সবার। আজকে সে প্রমাণ সোহরাওয়ার্দী উদ্যানে পেয়েছেন আপনারা। আকীদা খাতমে নবুয়তের বিশ্বাস ইসলামের মৌলিক বিশ্বাস। কেউ যদি বিশ্বাস করে আল্লাহকে বিশ্বাস করি কিন্তু তিনি এক, এটা যে বিশ্বাস করবে না সে কাফের। মুহাম্মদ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লাম আল্লাহর শেষ নবী, এই কথা যে বিশ্বাস করবে না সে কাফের। তাকে যে কাফের বলবে না সেও কাফের। আল্লাহ তাআলা তার হাবিব মুহাম্মদ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামকে ১৫০০ বছর আগে প্রেরণ করে নবুয়ত ও রিসালাতের দরজা চিরতরে বন্ধ করে দিয়েছেন। ওনার পরে আজ পর্যন্ত কোনো প্রকারই নবী কিংবা রাসূল আসে নাই, এখনো নাই, কিয়ামত পর্যন্ত আসবে না। এটাই খাতমে নবুয়তের বিশ্বাস। এই বিশ্বাস ছাড়া কেউ মুসলমান হতে পারে না। আমাদের দেশে যারা প্রচলিত রাজনীতি করে তারা সেকুলার রাজনীতির দোহাই দিয়ে কাদিয়ানীদেরকে অমুসলিম ঘোষণা করতে চায় না। তাদের কাছে আমার প্রশ্ন, সেকুলার রাষ্ট্র আর গণতান্ত্রিক রাষ্ট্রের শুধু কাজ অমুসলিমদের স্বার্থ রক্ষা করা, আর দেশের প্রকৃত মালিক যে মুসলমান, যাদের ট্যাক্স আর ভ্যাটের টাকায় সরকারের মন্ত্রীদের গাড়ির পেট্রোল জ্বলে, সেই মুসলমানদের মৌলিক দাবি আদায় না করা হয়, যেই সংবিধানে সেই সংবিধানও মানি না, সনদও মানি না। প্রিয় বন্ধুগণ,
খাতমে নবুওয়াতের জিহাদ সবচেয়ে বড় জিহাদ, খাতমে নবুওয়াতের আন্দোলন সবচেয়ে বড় আন্দোলন। আপনারা আগেও শুনেছেন রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামের জামানায় 10 বছরের যুদ্ধে ইসলামের পক্ষে এবং বিপক্ষে মোট মানুষ নিহত হয়েছিল 1018 জন। আর সিদ্দিক আকবরের জামানায় মুসাইলামাতুল কাজ্জাবের বিরুদ্ধে যে অভিযান হয়েছিল সেই যুদ্ধে 1000-এর উপর সাহাবী শাহাদাত বরণ করেছিলেন। যুগে যুগে মিথ্যা নবুওয়াতের দাবিদাররা যখনই এসেছে উম্মতের মুসলমানদের দোহাই দিয়ে যারা আন্দোলন করেন, আপনাদের কর্মসূচিতে কেন ঘোষণা দেন না সংসদে গেলে কাদিয়ানীদের মুসলিম ঘোষণা করবেন? পশ্চিমারা খেপে যাবে। ভারতের তাবেদারি, যুক্তরাষ্ট্রের তাবেদারি করে কেউ ক্ষমতায় যেতে পারবে না। যদি যায় ক্ষমতায় টিকতেও পারবে না। এক সাগর রক্তের বিনিময় হলেও বাংলাদেশে কাদিয়ানীদেরকে রাষ্ট্রীয়ভাবে অমুসলিম ঘোষণার দাবি আদায় করা হবেই হবে। ওয়াখির দাওয়ানা আনিল হামদুলিল্লাহি রাব্বিল আলামিন। স্টেজটা না পূর্ণ। আমি শুধু 2 মিনিটে একটা বিষয়ের উপরে আলোকপাত করতে চাই। দেশের রাজনৈতিক দল, এদেশের বুদ্ধিজীবী, এদেশের সমাজকর্মী, রাজনৈতিক ব্যক্তিবর্গ, আপনাদের সকলের কাছে আমাদের উদাত্ত আহ্বান। এদেশের প্রজাতন্ত্রের কর্মচারী, কর্মকর্তা সকলকে বলছি, যেহেতু জনতার আদালত থেকে ঘোষণা হচ্ছে, জনতার সমাবেশ থেকে ঘোষণা হচ্ছে কাদিয়ানীদের বই পুস্তক বাজেয়াপ্ত করতে হবে, ঘোষণা হচ্ছে কাদিয়ানীদের অমুসলিম ঘোষণা করা হচ্ছে, সেহেতু আজ থেকে বাংলাদেশের কোথাও কাদিয়ানীদের বই পুস্তক থাকতে পারবে না। আইন শৃঙ্খলা বাহিনী যেখানে দেখবে বাজেয়াপ্ত করতে হবে। যেখানে কাদিয়ানীরা মুসলমানদের কোন পরিভাষা ব্যবহার করবে, আইন শৃঙ্খলা বাহিনী তাদের বিরুদ্ধে ব্যবস্থা গ্রহণ করতে হবে। এই ঘোষণা দিয়েই আজকে এই জনতার আদালত থেকে আমি বিদায় দিচ্ছি। ওমা তাওফীক ইল্লা বিল্লাহ। বিদেশি মেহমান যারা এসছেন, আমাদের সম্মিলিত খাতমে নবুওয়াতের পরিষদের পক্ষ থেকে কৃতজ্ঞতা পেশ করছি। আমাদের বাংলাদেশের জাতীয় নেতৃবৃন্দ যারা এসছেন, ওলামায়ে কেরাম, সবাইকে কৃতজ্ঞতা জানিয়ে একটি বিষয় পরিষ্কার করে বলতেছি, রাজনীতি করেন আর দল করেন, কাদিয়ানীদের দালালি করলে পিঠের চামড়া থাকবে না। এক কথা পরিষ্কার, কাদিয়ানী মুসলিম ঘোষণা স্পষ্ট রাজনৈতিক দলের নেতাদেরকে দিতে হবে, ঠিক কিনা বলেন? অনেক কথা শুনাচ্ছে, বলার সময় নেই। খোদা হাফেজ। বাংলাদেশ জিন্দাবাদ, খাতমে নবুওয়াত জিন্দাবাদ, কাদিয়ানী এবং কাদিয়ানীদের দালালরা নিপাত যা। पढ़ लेते हैं। तो आज की नमाज कुल वल्लाहु अहद पढ़ करके। पहली बात मैं आपसे कहना चाहूंगा कि दुनिया में किसी खित्ते में, किसी गोशे में, किसी मुल्क में, किसी कूचे में, किसी नगर में, किसी डगर में एक अदना दर्जे का भी मुसलमान ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह पढ़ने वाला होगा तो वो इस बात को बर्दाश्त नहीं कर सकता है कि आका इनामदार जनाबे मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में उनके खिलाफ एक लफ्ज भी बोल सके। दुनिया के पास ये ताकत है, मैं मानता हूं कि वो हमें कत्ल कर दे, वो हमें कैद कर दे, वो हमें मुफलिसो कल्लाश बना दे, यहां तक कि हमारी जोग्राफियाई सरहदों को वो खत्म कर दे, तब्दील कर दे। लेकिन दुनिया के पास ये ताकत नहीं है कि हमारे ईमान और अकीदे को बदल दे। दुनिया के पास, किसी भी सुपर पावर के पास ये ताकत नहीं है कि जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान अक़दस में एक उंगली खड़ी कर सके। मैं इस मंच से, जो बैनुल अक़वामी मंच है, सारी दुनिया को और सारे रिलीजन को एक मैसेज देना चाहता हूं। वो मैसेज ये है कि कादियानी और कादियानियत
सिर्फ मुसलमान और इस्लाम के खिलाफ नहीं है, ये एक ऐसा बेहुदा और गलीज बदतरीन पौधा है जिसे सबसे पहले मुसलमानों और मैं कहता हूं कि सारे धर्म और सारी संस्कृति के विरुद्ध जन्माया गया है। ये हिंदू के भी विरुद्ध है, ये ईसाई के भी विरुद्ध है, ये आपको जैन के भी विरुद्ध है, ये सिख के भी विरुद्ध है, क्योंकि ये कभी कहता है कि मैं कृष्ण हूं, कभी कहता है कि मैं ईसा हूं, कभी कुछ कहता है, कभी कुछ कहता है। मैं ये कहता हूं इस मंच से सारे संसार में ये मैसेज जाए कि सारे धर्म वाले मिलकर के, सारे दीन वाले मिलकर के इस फितने का मुकाबला करें, स्पेशली इन इंडियन सब कॉन्टिनेंट। और मैं अपने देश में नेपाल में अपनी हुकूमत को ये बात कहता हूं, और मैं एक इन्फॉर्मेशन, यहाँ बड़े लोग हैं, मैंने जब उनको कहा कि ये कोई धर्म नहीं है, ये बदमाश लोग हैं, ये अराष्ट्रवादी तत्व हैं, ये राष्ट्र विरोधी हैं, देश विरोधी हैं, ये ऐसे लोग हैं जिनसे आपको बचना जरूरी है। जो आदमी अपना ईमान बेच सकता है वो राष्ट्र भी बेच सकता है, राष्ट्रीयता को भी बेच सकता है। इसलिए आप लोग सचेत होइए। हमारी होम मिनिस्ट्री ने, हमारी वजारत दाखिला ने, हमारे पास 77 डिस्ट्रिक्ट है, सारे डिस्ट्रिक्ट के सिक्योरिटी चीफ को लेटर लिखा कि जमीयत उलमाए नेपाल ने जो बात कही है उस पर तुम लोग ध्यान दो। आप तो माशाअल्लाह यहाँ 200 मिलियन है, कादियानियों को छुपने की जगह आप नहीं देंगे। बांग्लादेश के मुसलमानों से मुझे ये उम्मीद है। वाह, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।